कौन चीज मोटा होला एक बिता छोटा तो अंदर से निकले सा फेदा देवरू अंदर से निकले सा बाबू कैसन सन मार गईला बुझाइल। अरे भौजी चुटकी बजा के बता देबो। अच्छा चुटकी बजा के बता देब। हाँ तो तनी बतावा तो। ला सुनो। पकल पकल के लवा एक बीता मोट, पकल पकल के लवा एक बीता छोट होला अंदर से निकले सा जाए भौजी अंदर से निकले सा। कौन चीज मोटा होला एक बिता छोटा तो अंदर से निकले